तू ही लो ले जाना लो हलिया क्या दे दी लीजिए लिया क्या गुनी हाय हाय ये अरे का हो जी ओ कुछ ना बाजारे जाए के बटे हां बुची जी बाजारे जाए के बाजारे जाके बा लेके चल चला चला हम के हां चल चल खेबो ना जजन का हां चला चला ये के बाटे इनका भौजी के भाई हम हां जा जी पैसा जी सुना तेरी पाप हीरो करे के क देनिया बड़ी रुपया लोहा के जानो तमाम रुपया भइले तो सुना हम 4 लाख रुपया मांगल रही 1 लाख रुपया तार ननद के सेट कराई यार भूल बा ई सब हमार भइल कतनो बाहर तानी ना त घरवा में काजन का हो जाता है बाल बीन के आ मैं एजे रख के वहां के चल जातानी बताव रहती पढ़ल लिखल त बाल ना बिने के पड़ी त बाल लिया के धरतानी कि सहित आदमी के तू अभी पीटे के बा घामवा डाले के बाटे कहतानी मर से कि कुछ ना करी छोड़ दी असही तुहा के सुनतानी कहतन कि ना बालिया बिल ले हम ना त 2 पैसा हो जी अरे नून तेल कैसे चलता तो हमनी के जानतानी जा ऊपर से मैं बस सब तेली माई के बेटी भी आनहर ऊ तो परेशानी वाला कहले भी आनहरी मन तो करता कि कहां ओकरा के फेंक के आई लेकिन अब मर्द भी के वजह से चुप बानी एकदम मेकअप करे के भी का हो कन्या काहे है बलिया धक बैठल बड़ू हो अरे कुछ पीटे नहीं का घामा डाले जात रही कन का है सब पका डाल द घमावा आ कन्या की लड़कीए कहां भी हो तार मन न नदी सुना एक कन्या एगो हम बात कनी हो अब का कही का कहते ई कन्या की जाय दो ओकर माई चाहे बाप ते ही न बाड़ू भगवान तो ओकरा के ऊपर से ऐसन बना देले बड़न लेकिन बढ़िया से ये बचिया रखबू तो टोला मोहल्ला गांव घर नैहर ससुर कही न कितना बढ़िया से रख ले बताई ना रखी ना ये बच्चिया हम तो हरे वाला बतिया कनिया कनिया ओकर पेट दुखात रहे तो हो जा दुआरिया पर बैठ के रोवत रहे दवाई के बिना त का करबू हमर लइकवा लिया रहे तो देहनी ओकरा के ले खा ले एक बात कही जी चाची जी रोवे सबके देन हा ना कि बहकाई ना जब बताई मैंने हम नहीं की दवाई देबे वाली ए बच्चिया कहत रहली तू ना के जन कहां के वड़िया बन के चल गई रहलू आ हम तो कहे मर जात रही का तन की देरिया में ना आईती तो मर गई ऐसे ना बोलल जाला ए बच्चिया हम तो बनी त हमारे कल चुपा जाता नहीं चल जाए तो कोनो बात नहीं के गोतिया देत के बात बा आ दूसरा ले कहबू त का कही हसन हम निमने बात के सिखाई नहीं बच्चे ज्यादा तोहार न तोहार जवन मन कर तवन तू कर हम जाता नहीं अपना घर का बने के तोहार घरे आवे के हो तू अरे राणू जोन करत हउ जना हम कुल जाना तानी भीतरे भीतरे जोन आग लगावत अड़ू जना आइल मजा लेबे खातिर राणू हमार के जगह ओकर से कह कब्बा में काई रुका तार मजा कुल लिया वाले तानी ना अपन तारा के तोहरे लइके पे तोहरे पे तोपना लगनी ना तभी जानत नहीं क्यों हमरा के ना कहिए कि हाँ कुछ झाड़ू लगा के रख दे बढ़िया से का करबो हमरे दे लोको सही से तो हम अपन कुल काम धंधा करती ना अकेले कुल काम धंधा ओ दादा रो झाड़ू लगाओ तनी का भौजी तू ही बड़ू अजीब बुझी जी रो के झाड़ू लगाओ के कहला जी अरे कोई तू हम लगा दे रोवा के तो दिखाई ना देबे तो रो काम काहे के करतनी अरे कहनी कि भौजी का हाथ तनी बता देई रोवा के बार मना करी ना कि काम मत करी ना बैठल रह जला त का करी तू ही बता अच्छा भौजी जी बताई बुची जी हो चाची जी जो नहीं ना कौन चाची सविता चाची जी अच्छा वहां से का कुछ कहले रही का हम तो ना कुछ कहली दवाई वही का मंगले रही ना हम दवाई ना मंगल रही उहे लिया के देली हमके ना हम ये बात कहीं बुची जी देखी रउआ ये कहीं ना तो बानी और रउआ के कितना मानी ना जे जानी ले जा तो हम तो कहली कि भौजी हमरे खातिर कौन चीज लिया के देली हमके दवाई ना चाहिए तो कथी की ना बच्ची ले खा ले तो कहला हनी न है देखी केहू अगर दूसरा आदमी कुछ बोली तो का बात ना सुने के चाहिए आ केहू कुछ लिया देवे ला खाए के तो खाए के ना चाहिए का पता बा का मिला के खिया दियो सुन तो कोनो ठीक दिक्कत भौजी अब ना खाई कहियो ना खाई हां तो आज की बात बोला मोला अपन घर की बात दूसरा दुआरे ना ठोकल जाला ठीक बा तो देखे लो हम कोई जानी जाई रवा आराम करे चल हमके पहुंचा दे वाले अरे भौजी हमके कुछ भूख लगल बा कुछ द ना खाए खातिर हां चल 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 जाई सीधे चल जाई ये रानी के ना ये अनहरी का लागत के खूब मानत जानते नहीं अनहरी तोरा कोना फायदा खातिर हम रखल बानी ई हमर मनवे जानत ताटे तोरा के आगे बताएम कि आगे का ऐसन तना कंजास हो गइल बानू मैं मड़ैया में के हटे करे के का करे के माचिस से बार के फूक देवे के बा फूक दिहल ले हां
आ तब मड़ैया उछावे के बा एगो का करबो बड़ी काम पे ठीक होइल ए बच्चा कोनो काम से रखले हवा जा। हां कामे से नहीं रखी ना जा। अरे कहत रहनी है ना हो कि एगो हमर चाचारा टूट गए रहे आधे बता इहे ले जाके तनकी देता जाता लगा देती हो बच्चावा। आ सुन ना यही खातिर आइन है बैठे एगो बात कहतनी नीमने बात कह। वो तो बात ठीक है बुझन का बुझा तोहरो मेहरारू फूगर हिया हां हे तना घूड़ा लगा देल बिया ई ना के तनी होनिया बिग दी चाहे जरा जुरा के पानी ले अपन बुता उता दी इतना फुगर ये कि मत पूछ। अरे उ सुगर या फुगर ना ये थी फुकर खाते थी तार बहिन बेचारी कतना निमन बिया भगवान ओइसन बहिन ओइसन बेटी भतीज पूरा दुनिया के दस भले नहीं भगवान ओकरा आँखिया नहीं खन देले लेकिन काम ये बचावा टो टो के बड़ी गुण गरिया कुल क घले ले। हाँ हाँ जानत नहीं खो हर बहनिया कितना हम त इहे कहिना कि जेकरा घरे जाई न त आँखिए तन के नहीं खेले कि भगवान ओकरा कैसन करे ना कुल का कहलु अखिया नहीं के फलान ठेका नहीं के तो ये बचवा कहनिया कि आँखिए नहीं खे तब सुघर सागर बिया भगवान ओकरा के बियाह क देबे कहीं त अपन रस बस जाई ई कहे के मतलब बतिया भइल तो चिड़ कहा जाला ये बचवा निमने बतिया कहेनी हम ओकरा बारे में कोनो चीज सुनल ना चाहिए ना और जान तला तार मेहरारू न ध के बांस सिखावे ले तू लोग माने बढ़िया से रख जा हमरा से काम मतलब है यही नहीं कहबत है ले ले चल जीती हो देथबा ना ना रह दो एथी खातिर रखले बनी। हां ओकरे से मुर्गिया के एथी ज्यादा जब सियान तार बहिन हो गेल कहीं लइका पैका देखबो जे तबे न बियाह शादी करबा जा जा कर जा चाहे मत कर जा हमरा से काम नहीं यो आवेले खाली लूट ही खाती तो निका देती नहीं चाहे ला जौन चीज मिलो तो चीज हथवा असली देखो आई रहलियो अब हे करा के नहीं के छोड़त है बताओ सोरर पकलवा करा के खाली लूट ही खाती आवेले कोनो ना कोनो बहाना खाती आवत रहेले भइल बाड़ू तू ही तेज आ पोलावत रहलिए कि बहिनिया सुगर बिया तार मौगी सुगर बिया तार से पिघले वाला बनी सामान दे दे तारा के अब ना रखूं दादा उ बिया जे तनी अकेले मैं हमारे करे के पड़ता मर्द के चिंते नहीं के देखा तो हत त लेन हो के आ छोड़ देखो काने काने हम बहा जे का करत रही बुझाते नहीं के एगो ननद बिया त सूरे बिया कहीं आदमी मन जीव न किया गेल बा काम करत करत कहां बाड़ू आए थी कोनी हो जा पैसा रखले रहने की रसना मत तिला लेके चला एथी कोनी न का झाड़ू लगाओ तड़ो तो का करतनी रोवा तो लगावे के नहीं कि तनी लगावा दीही तू हद बत्ती आवेलो हम झाड़ू लगाए तो माने के लगाई ना कर सकी ना देखियो हो नजर गुजर बचा के अपन रखियो ठीक नु हो आवेला नु हो चचिया अरे बड़ी पोल्हावेले पहले चिकन चिकन बात एकदम बुझाला कि घी लेखा लेवरतिया ओ तरी घी लेखा लेवर के जाने लू का कहले आवेले कौन चीज बहाना क के मांगा ही खाती आवेले चिकन चिकन बात मार बढ़ेले हां ठीक है कहत रही होगा न कि तार नंदी न पेट दुखाते तो दवाई हम देले हम कन के रोवा काहे के देला हनी बहाना क के सामान मांगेले ओकरा के बहाना क दियो नहीं के कुछ केहू नहीं कि वहां के नहीं कि ऐसे फलान ठेका जो भी कहे के बा कह दियो हमार तो उतन को सुहाली ना लेकिन का करी बोल दी ना बोले ली तो ज्यादा ठीक बा बहुत तो सुंदर लागेलू हो लेकिन ओकर नको नजर न त लागे ठीक ना ठीक बा जाई कमवा कमवा करी खाली सुंदर सुंदर कनी है ना का का कहत रहनी देखो ना भुला तारा ऐसा सु अरे बारू न होता ना कि तरह के देखते हम भुला जाए ना जान ला जाई काम करी फुसलाई मत हमरा के जाई ठीक बा जा तुम तब की रसनवा चला वाला ले ना ठीक बा जाई आ ओकरा से देखियो बच के रहियो दादा बड़ी थी हो हां जी जाई हां हम बुद्धि बाटी दूसरा के ई बुद्धि सिखायन हमारा के आइल बन सिखाए वाला हम कहे कम बन का चले उ 420 बाई तो 480 वोल्टेज हम लेके चली ना अपन दहिया में सही बानी का बताओ कातना देरी हो गई कबे कले उनकरा के तनी हमरा घरे आज आई है वो काम बाटे ज्यादा ना आइली त उनकर काम बा उनकरा चिंता नहीं के तो हम कौन की चना पीटतन त छोड़ के जाइब उनकरा घरे का है चाची जी का करतानी अरे का करबू हो चना और बड़ी बड़ी में तू भइबा ना हां दाल के तो उहे दुख बजन थोड़ा पीटतनी कोई सुनत नहीं की नहीं जा काहे के बोलैले हनी अरे कौनी है ना एगो बात कही कौन बात जी जा त गांव घर में जानते ए निया कता कता ई सोचतनी कि केहू आगे पीछे सुनत नहीं के ना कौनी है ना एगो तार नदी अनहरी बिया काई दिन बोझ लेके ढोवत रहबू हो ये में से ओ में काजी काल गुने तरवा कहत रही कि अपन ना ख्याल रखी आज मैं ना मेरा का हो अब इहे देखो तार छान छप्पर के घर हमरा पेट में ना चूहा बानर कुल कूदे लागल हवसन कि एगो बढ़िया तरह के उपाय बतैती
आ तेहू खूब खट्टा खालू यही ले ना इतना पतर दुबर बड़ू हो तनी मीठा चीज खइतू त मोटा रह मीठा ना चीज खाए ना जी। त का सोचत हो अपना नंदी के बारे में कुछ हो तो का कहीं बियाह शादी करबू कि माने दूसर कोनो अरे काम कैसे करबू बियाह शादी ये तो हेड कमाई रहेला, कैसे बियाह शादी कर कब तक कैसे रखल जाए से जान सुन लई। ना एगो लड़किन के न पार्क धंधा खुलल बा चलू जैसे कहे के मतलब कि ओने लड़किन के कमी रहेला आ कैसनो आदमी रहेला त बियाह शादी पैसा लेके क देबेलन समझ पड़ू ना। हाँ उहे ऐसन देश है ना कि लड़किन के बहुत कमी है आ ओहर के लोग ना कैसनो लड़की ले बियाह कर लेबेला त 2 लाख 4 लाख रुपया दे देबेला सन उहे पैसा दियो उहे पैसा पार्टी देबेला। हां हाँ हमनी के जानत हमरा गांव में दिया दिया में 2 गो लड़किन के बियाह भइले करिया खूब रे बकचोनर ओकर भइला 4 लाख ई रुपया बताई हमार तो ननद में कोनो कमी है ना कि खाली अनहरे ना बाई तनी। अरे यार में का ये दादा ये तो हम देखो नहीं कि इतना काम कर ली गुनगर है सारा काम कर लेबेली त 2-3 लाख रुपया ले ले तू अब वही जगह बियाह कर दे तू का दिक्कत रहे बियाह हो जी माने सब कोन दिक्कत ना होई उनकरा ना कोनो दिक्कत ना होई बियाह है तो करे के बा से पूछ ले अब हम। उतना रुपया में ना तार घरो बने का जाने दादा तार मर्दा भड़क भड़क हां जी जाता हम सोची ना कि जिंदगी भर मड़ाई में गुजारा कर। आधा मेहरारू ना मरद के आधा अंग होली सन तू कुछो कहबू तो सुन जी हम ऐसा कोनो बात नहीं के अब बढ़िया से बताई हां ठीक बा ठीक बा। जा बड़े पूछ लो। बड़े के हमरा के दिमाग देनी जा तनी पूछम का कहता नहीं के। ठीक जाके रह जाली घरवा में कहले कि रुका बुची है प्लेटवा लाए बैग लेके आवत तो का कुछ खाए खाती आज समझ में ना आवत है पता ना कहाँ चल गईली। अब भैया ना लौके पता ना कहाँ चल जाले। भाभी है भौजी ना भौजी कोले पे सुनिए ना भाभी कोले पे सुनिए अब नाम लेके बुलाओ तो कहिए कि नाम लेके बुलाओ तो पूछ जी आवत नहीं। ए बुचिया अरे भैया। बुचिया ई का ले बड़ी रे अरे अरे भीख मांगबी करे हट का जी भीख खाना खाते बैठल बाड़ी भैया कहाँ अरे फेंकला हम जानी तो दूसरे से चले ले हम जानी कि जी हमरा ई तो हम दोसर सोच ले रे दादा देखला जी हमके भूख या छपटियार बाड़ी दे के पलट भागले सूते देखला भैया हमरे आंख रहत आज जा दे सूते भागलियो ना घबड़ो जान ना बुचिया घबड़ो जान तू बाहर के दुनिया देखबी तू क्या लोगन कुल जन का झूठे झूठे कहेला लोगन ना रे बहनी बस थोड़ा दूर की मजबूरी बा ना जी जाई घर में जाई तू बाहर के दुनिया देखबी रुक जो घबड़ो जान जी जाई तो तनी काम बा। तोरा हम जायदा आकर आप बना जाके अपने तो खुद लिया दे रे करे ले वो जायदा ना रे बहनी भैया ना रे बैठ बैठ गिर जेबी कनी लड़ जोड़ जेबी कब झूठे झूठे कहेला लोगन केहू जानी हमारे हमार ना बटे हमार माई बाप रहते तो हमार अरे हम बानी रे हम हमके कम से कम इतना काम करती है ऐसा हो के तौने पे हमके खाना ना मिला था हम जल्दी खुदे लेके खा लेबो तो आराम से जाइए करे सुन निया का हमरा हमेशा बोलत रही ना जी। बोलत ना रहने कहे के मतलब हमार धन तन बुचिया के ध्यान से न रखल जाला सुनी ना एगो बात रोवा से कहता नहीं आई ना ई क्या एगो बात दूर कहे हम तो काम हमरो से ना बोला कहला है ना कह चाची जी यहाँ ना बोलैले रही हमरा के फिर ओकरा के ले कहत न आवेले खाली लूटे खाती आवेले बहाना क के आवेले दिमागवा में खाली गलते सोच रहेला कबो निमन ना होई 2-4 गो साड़ी खाती आइल होई तोरा खाती वही से बहला देले बिया ना। हाँ। अरे वहाँ के तो हमार दिमागे एकदम कह तनी कि देला है ऐसा ना कह सुनम तो वो खुश हो जाई काम अछि जानत नहीं मड़ई टटी में रहतन जे ना तो कोई अब ईटा मकान में रहल जाई काहे अपन मकानिया बेच के हमनी के दी का ना सुनी ना हाँ। कहतनी ना देखी हम ये सोचत रही कि बूची जी तनी सुर बानी तो कैसे बियाह शादी कइल जाई कहत रही कि लड़की ठीक बा हम बानी ना हम ओकरा के बाहर के दुनिया देखाई मोइसे ही थोड़े रही कर जिंदगी रवा हमारा ऊपर छोड़ दे हम सब संभाल ले बूची जी के कैसे शादी करे के बा कैसे तू का हो करे के बा। चचिया के कहल मत पड़ियो ना तो बचिया के हमरा का कदी कोनो ठीक नहीं के ठीक नो रउआ ना हमेशा हमरा के उल्टे हां समझी तोरे ना। पर हम तो बाहर और काम कम करता नहीं बुचिया के तोरे पे हाथ में बा तू ओकरा के देखत रहे ठीक बा हम जात रही ना ठीक बा जाई आज कहां ले का बाप रे हम तो हवा से निकले जात रही कि होइसन सब बात हम लबरी हनी हमारे पे एक छिपा भात खा जी लेकिन एगो बात ना हमरा पछेला बताओ आज भांडा फूट गई तो मैं पलाने पे पानी फिर जाते दादा जाके तन फिर जाती जी बीड़ी संभल ई का सलाह लेबे हम उनकर ले कहले रहनी कि अपना मरद ले मत बतइयो त केहू के भाई बाप जन जी हसन त जौन बनलो काम बिगाड़ दे से त बिगड़लो काम बना दी हसन लेकिन देख पता ना ये का घुनघुनाता फोन आ गइल का अच्छा उठा दे हेलो हाँ हेलो
हाँ चाची जी क्या करो तनी ई कन्या कनी है ना बोली कि अपन मर्द ले पूछ ले लू। ना जी कहे के बतैला नहीं डर लागत रहा सही कहलन कि शादी बियाह करे के ना ना तो ई सब मत बताइए ये दादा, बता देबू ना तो तोहर मर्दा जान जी तो हमार तो जौन हाल करबे करी तोहरो उहे हाल ये करी। चाची जी मुंहवा से निकलत रहे लेकिन संभाल ले लहनी अरे मारे अपना के हार बनवा लिया, कनवाली झुमका बनवा लिया। अरे दादा सपना मत दिखाई हकीकत में लाई हकीकत में ना तो ठीक बा तैयार रह जानलू। आज ना हम उनकरा यहाँ फोन कर तनी हमार आई ना घर आए हमार तारा घर में आई। हां सब क्लियर बात क के घर में आई कल मांग टीका के भेज देवे के ठीक बा ठीक रख। तू काम में देरी के बा ठीक बा रख जाए दो। ई तो भला प्यार के झांसा में आ गई हमरा बात में। 4 लाख रुपया में तो 1 लाख हम ध लेब आ 3 लाख उनका के दे देब। नहीं पदमी 1 रुपया कमाए में आदमी कितना पसीना के पापड़ पे लेके पड़ता। 1 लाख रुपया कोनो कम बाटे। चलो तनी ये दादा जाके सोंजा कर तनी कि हतना रुपया देबू सोना के कान में के झुमका सब साड़ी एक से एक पहनाबू दादा। आई मोड़ई की जगह पे महल हमर बन जी रे दादा कितना फायदा में फायदा आई पहले ही ये दिमाग कोनिया का करतड़ हो। और ये चाची जिरौरी के तो ताकत रही ई सब बात न केहू से ना कहनी टोला मोहल्ला में। अच्छा अपना मर्दों ने मत ना बतलू तो निमन कइलू। हां जी कहे के हम बताई उनकरा के हम यही जी बोला देतनी ठीक बा। आ लड़कियों देखिए ना पैसो दिया ना लिया के 2 लाख रुपया 3 लाख दी हो। 3 लाख हाँ 3 लाख में तो 1 लाख के गहना बनवा ली है, 1 लाख अकाउंटवा में जमा कर लिया, 1 लाख में ठटरिया बटरिया बदलवा दी है। बताई जीरो अब हमारा खातिर हे त ना को आ हे दादा हम कगो ऐसने घर बना देहनी। हइयो के भीसिल मारता का करबू। इहो कहता तार सुगवा ना कि आइल बनी आज सुगवा से ही हमर बोलत रहेला तो ठीक बा बोलाई ना। अब शुभ काम में देरी के बा चरट मंगनी पर तो लड़की के तैयार कर जाके घर में तले हम पार्टी वाला के बोलावा तनी फोन करके। ठीक बा जाई जल्दी बुलाई हाँ जा लड़की के तैयार करो। तैयार है पहले से ओकरा ले कहे जन कहे बाजारे जाए। ठीक बा को फोन लगावे दो। हेलो अरे सुनी ना बहुत बढ़िया पार्टी बतिएले बनी। इतना सुंदर लड़की भी है कि मत पूछी। 4 लाख रुपया देब रहा 1 लाख रुपया हम ना लेब जी। और 3 लाख में मत पूछी। इतना ब्रांडेड रहा के लड़की दिवाई कि रौरा नाम करब जाइब तो कितना रौर नाम होई चीज न दिवा तनी। ठीक बा कब आव तनी। अच्छा हाँ तो ना लड़की तैयार होती है उनकर भौजाई से कह दिल बनी। ना उनकर भाई नहीं खन जाना तू तो गइल बड़न होने का जन कहाँ रेडी खींची। ठीक बा रखी जा तनी दादा हम जल्दी फटाफट तैयार करवा दी ना तो अहिया तो कैसे विदाई झट दिन उनकर भैया ने के पड़ देने विदाई कर दी तो ठीक ना रही ना तो जान जाए तो बोले ना लगी हो ना। साला कि नहीं रुपया तो दिए अकाउंट में ब्याज के साथ सब ले लेके बड़ा माल बुझाता बढ़िया भैया खाइल नहीं के कनिया कह के गोले के चाची जी पीटी हो का हो आगो निका जी। अरे ये क्या करता रे। अरे उहे उनाही के जानते बनी हवे पीटा थानी जी। अच्छा तब के नहीं दिया केने भी कैसे बोले थानी जी तो का कही असली बोले जाला तला के सुनी आसपास में तो का कही हेवना पर ले जातन हेवना पर इज्जत करे के बा हमारा लगल सिखावे बोला तनी ए कन्या कन्या। अरे हां जी ये कहानी हां अब पानी वानी दे दी अरे पानी का पिया के बा पानी पिया में तो तार मोर दा जी बेगिया में रुपया बा सब पैसा ले लेबे ना सब मिला के कितना ले लेबे जतना कहले रहलू तना बाटे पता ना बा 3 लाख 3 लाख जी हाँ। हमर ननद इतना सुंदर भाई अरे जा कन्या चलो 3 लाख लेता था कम ना हटे लेके आओ तो लेके आओ हां जल्दी ले जल्दी कर फ्लाइट हमरा के 1 लाख अलग निकाल के ध दी। अरे निकाल लियो तू ही जाके घरवा में हम तो उनका 3 लाख तू ही ले जाना लो हम लिया क्या दी ले जी लिया क्या गुनी हाय ये अरे का हो जी ओ कुछ ना बाजारे जाए के बटे हां पूछी जी बाजारे जाए के बाजारे जाके बा लेके चल चलो हमके हां चल हमके खेबो ना जजन का हां चलो ये के बाटे इनका भौजी के भाई हूं। हां जा जी पैसा जी सुना तेरी पाँव पे गिरो करे के कह देनी
बड़ी लेकिन रुपया वहाँ के जन तमाम रुपया भइले तो सुन, हम 4 लाख रुपया मांगल रही, 1 लाख रुपया तार ननद के सेट कराई। भूल बा ई सब हमार भइल बाप रे और इतना तोड़ा मत ले, जल्दी तो बीसी मत बनिए जी हाँ तो तू ज्यादा मैं हमार भइल ठीक है, तू कहले कि लालच पूरी बनाए तेरे के 3 लाख रुपया कम दिवा तनी का मरद के कैसे कैसे पाका के हम लेने जो रानी भाग गई हटा। बाप रे बाप, आज के बाद न जा 1 लाख रुपया लूट लेबू तो कोनो राजा महाराजा थोड़ी ना हो जेबू। आ देखिए ना तार मर्दा कहियो पूछी ना तो हम कैसे भेद खोल देतनी, बता देतनी कि उहे बेचवा देले बिये। देखिए तारा कैसे कुटी, घबरा मत।